सब सोशल मीडिया में सिर्फ अभी एक ही चीज चलत हे, गुइयां, गुइयां। अतना साल में पहली बार मोहित साहू जी ह कैमरा के सामने आवत हे। एकर संघर्ष के सामना तो हर निर्माता ला करे ल पड़थे। थोड़ा सा सब्सक्राइब, थोड़ा सा व्यू के लालच में जो गलती करत, तो वीडियो अपलोड करे हो, ओला डिलीट ही कर दो वीडियो। जब मैं सिनेमा लाइन में आए रहूँ, तब तो मैं कुछ सोचे नहीं रहूँ। मोला सिर्फ सिनेमा बनाना रहिस हे कि मोला सिनेमा बनाना है और सिनेमा बनाए से ऐसे का कभू स्क्रीन में आप ला देख पाबो हमन? स्क्रीन में तो मैं चाहते हूँ तो बहुत पहले आ सकत रहूँ, काबर कि मैं खुद एक निर्माता हूँ। जो आने वाला है, ओमा मैं नज़र आहूँ, आ सकता हूँ भी और वहाँ भी। वो डिपेंड माध्यम से वो चीज़ ला सेकंड पार्ट में दिलेश और अमलेश और बाकी जो कलाकार है, ओमन ला साथ लेके फिर से बनाए कुछ। संगवारी हो, जय जोहार। आप मन देखत हो एसबी फिल्म्स एंड मीडिया। मोर नाम है तेजेश्वर साहू। संगवारी हो, अभी छत्तीसगढ़ में केवल गुइयां चलत हे और सिर्फ गुइयां चलत हे। आप सभी जन जानत हो, गुइयां फिल्म के निर्माता मोहित साहू जी आज हमारे बीच मौजूद है। सर, आपके चैनल, हमारे चैनल में आपके स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद आपके और आपके चैनल के माध्यम से हमर जतका दर्शक देखत हे, वो मतलब बहुत बहुत धन्यवाद, जोहार, प्रणाम। तो सर, जैसे कि आप मन देखत हो, गुइयां फिल्म देख के एकदम टॉकीज में खबाखब एकदम भीड़ है, झमाझम आदमी मन आवत है। तो इंस्टाग्राम में देखते हो कि नहीं सर आप? मैं तो सब सोशल मीडिया में देखत हूँ। सब सोशल मीडिया में सिर्फ अभी एक ही चीज चलत हे, गुइयां, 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 गुइयां। सर, ये पिक्चर ला बहुत मया दुलार देवत हे। त जब अमलेश सर आपके पास कहानी लेके आए रहिस होही, त एक प्रोड्यूसर ओमा का कुछ अपन जो क्रिएटिविटी होला डिपेंड करथे कहानी ला नया रूप दे में? हाँ, अमलेश भाई जब मोर पास आइस, अमलेश और रजत भाई दोनों साथ पहली आइस हे मोर पास कहानी ला लेके बनाबो करके, तो कहानी सुनिस, मोला बहुत अच्छा लगिस हे कि कहानी उद्देश्यवर्धक हे। और मैं ओला बोले हूँ, थोड़ा सा ये ला सिनेमैटिक टाइप के बनाए ल पड़ही, तो एकर लिए बढ़िया एक टीम गठित करबो। गठित करे के बाद बढ़िया स्टोरी ला अच्छा करके पिक्चर ला अपन अप्रैल से शूट करबो। वो पिक्चर 15 अप्रैल से शूटिंग चालू हो गिस। त आज शूटिंग चालू होइस हे, आज मया दुलार अतना मिलत हे, लेकिन सर, आप मोर जोड़ीदार से छॉलीवुड में आप आए रहे हो, आज बहुत साल हो गए, लेकिन अतना साल में पहली बार मोहित साहू जी ह कैमरा के सामने आवत हे, त का एकर मकसद है, काबर आप ला आए ल पड़िस? देखो, अब बहुत झन भाई मन बोले कि भैया आए नहीं सामने, भैया आए नहीं सामने, तो मैं, मोर जो भाई है, हमर दर्शक है, हमर चाहने वाला है, मोर जो चाहने वाला है, हमर पिक्चर के चाहने वाला है, प्रोडक्शन हाउस के चाहने वाला है, तो मैं चाहत हूँ कि ये बार ओकर मन से रूबरू बात करो। साथ में आप मन ला बताएं, आप मन ला बुलाए के एक ही उद्देश्य रहिस हे कि हम अपन जो फिल्म है गुइयां, हमर दर्शक के पिक्चर है गुइयां, वो ह सब जगह प्रमोट हो जाए और पूरा दर्शक मन हमर भर भर के आए, वो पिक्चर ला देखे। सर, छॉलीवुड में अक्सर ये देखे जाथे कि पिक्चर हाउसफुल भी चलत रहिथे, ओकर बावजूद जब कोई बॉलीवुड पिक्चर आथे, बड़े पिक्चर, त हमर जो पिक्चर है वो कहीं ना कहीं ओला उतारे ल पड़ जाथे। त यहाँ के जो निर्माता है, ते मन ला कतना एकर संघर्ष के सामना करे ल पड़थे? एकर संघर्ष के सामना तो हर निर्माता ला करे ल पड़थे, बहुत ज़्यादा। काबर कि अब हमन समझथन कि बॉलीवुड वाला मन के या बड़े प्रोडक्शन हाउस मन के थिएटर मालिक के ऊपर दबाव रहिथे, काबर कि ओमन ला ज़्यादा से ज़्यादा पिक्चर देथे। लेकिन ऐसे नहीं कि हमन छत्तीसगढ़िया या छॉलीवुड हमन थिएटर वाले ला पिक्चर नहीं दन, हमन भी वैसी पिक्चर देथन, जबकि ओमन तो मार्जिन में नहीं देथे। हमन किराया देथन, आधा परसेंट भी देथन, फिर भी हमन ला सेकेंडरी गिनथे, वो बाहर के पिक्चर ला पहला प्राथमिकता देथे। त एकर बर का उपाय? एकर बर तो यही उपाय है कि सिनेमा मालिक मन ह हमन ला सपोर्ट करे, हमर पिक्चर अगर चलत हे, दर्शक पसंद करत हे, तो ओला आगे बढ़ाए, कंटिन्यू करे, ओला निकाले मत थिएटर से। जी, जी। और हमन ये भी आपसे पूछना चाहबो कि यूट्यूब में बहुत झन डाल देथे, त ओकर बर आप मन कुछ कहना चाहो? हाँ, मैं तो ओकर बर बराबर कहना चाहूँ, जो भाई ऐसे गलती करत हे, वो गलती मत करे, काबर कि ये एक अपराध हे। हमन ह तो समझदार हन कि हमर भाई छत्तीसगढ़िया या हमर छत्तीसगढ़ के रहने वाले ते मन ह गलती करत हे, तो चलो छोड़ देथन, हटाओ, मन डिलीट कर दिए। लेकिन ये चीज़ मत करो भाई हो, दूसरा प्रोडक्शन हाउस हो या कोई भी मतलब वो रही, वो आप मन के ऊपर कार्रवाई करके अपन पिक्चर के लागत वसूल सकथे, आप ला, आपके घर वाला ला परेशान कर सकथे, एकर लिए कानूनन कार्रवाई कर सकथे। तो ये जो गलती के अपराध के श्रेणी में आथे, तो इसे मत करो। जो अपलोड करे हो, ओला डिलीट कर दो, काबर कि यूट्यूब में देखे के बाद या कोई भी सोशल मीडिया में देखे के बाद आदमी मन ह थिएटर तक आए के कोशिश नहीं करे। तो पिक्चर बनथे, हमन पिक्चर बनाथन थिएटर के लिए, आप मन के एंटरटेनमेंट के लिए। तो थोड़ा सा सब्सक्राइब, थोड़ा सा व्यू के लालच में जो गलती करत हो, वो चीज़ ला छोड़ दो और थोड़ा सा हमर मन के प्रति ध्यान दो, काबर कि प्रोडक्शन हाउस के और हमर कलाकार मन के बहुत मेहनत रहिथे, पैसा लगे रहिथे, और आप मन के टिकट के पैसा से हमन चलथन। तो प्लीज़ आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि ऐसे गलती मत करो, और जो वीडियो अपलोड करे हो, ओला डिलीट ही कर दो वीडियो देखे के बाद। तुरंत। अच्छा, हाँ। सर, ये भी प्रश्न ये है कि जब आप सिनेमा लाइन में आए रहे हो, त का आपके सोच रहिस हे, का काम करना चाहत रहे एक्चुअल में? जब मैं सिनेमा लाइन में आए रहूँ, तब तो मैं कुछ सोचे नहीं रहूँ। मोला सिर्फ सिनेमा बनाना रहिस हे कि मोला सिनेमा बनाना है, और सिनेमा बनाए से ऐसे ऐसे होथे। लेकिन जब मैं यहाँ सिनेमा बनाया हूँ, बना के थिएटर में रिलीज करे हूँ, तब समझ आइस हे कि नहीं, जो मैं सोच के आया हूँ, वो चीज़ तो अलग, ओकर से अलग हो गया। तो ओकर बाद फिर मोर दर्शक मन और हमर छत्तीसगढ़ के चाहने वाला मन के प्यार मोला यहाँ से बाहर निकाले के कोशिश नहीं करत हे, एकर सेती मैं अभी तक टिके हुए हूँ। तो का कभू स्क्रीन में आप ला देख पाबो हमन? स्क्रीन में तो मैं चाहते हूँ तो बहुत पहले आ सकत रहूँ, काबर कि मैं खुद एक निर्माता हूँ, प्रोड्यूसर हूँ, लेकिन मैं कोशिश करता हूँ कि हमर कलाकार भाई मन आए, मैं पर्दा के पीछे रहूँ तो ज़्यादा अच्छा है। लेकिन हाँ, एक सिनेमा जो आने वाला है, ओमा मैं नज़र आहूँ, आ सकता हूँ भी और आहूँ भी, वो डिपेंड करथे। अभी तो पिक्चर का नाम लेना सही नहीं, लेकिन 2024 के जो सिनेमा आही, हमर पिक्चर आही प्रोडक्शन हाउस में, वो मैं दिख सकता हूँ कुछ समय के लिए। तो ये एक्सक्लूसिव हरे हमर चैनल में कि मोहित साहू जी बहुत जल्द बड़ा पर्दा में दिखही, कारण कि अब बोल दे त दिखे ल पड़ही। सर, ये भी प्रश्न है कि दिलेश साहू जी के एंट्री होथे गुइयां के लास्ट में, त ये डिसीजन काकर है, काकर क्रिएटिविटी है? ये डिसीजन तो मोर रहिस हे कि कहीं ना कहीं हमर पिक्चर के कहानी ह अधूरा पड़त रहिस हे। पिक्चर के कहानी ला जो सामाजिक उद्देश्य है, अउ आगे जाना चाहिए। ओकर सेती मैं जो बहुत सारा जो उद्देश्य, बहुत सारा जो ऐसे उद्देश्य है जो हमर यहाँ घटित होथे, जो सामाजिक अपराध है, वो चीज़ ला हम अभी पिक्चर में पूरा अच्छा ढंग से नहीं दिखा पाए। तो आपकी एंटरटेनमेंट के, हमर पिक्चर के माध्यम से वो चीज़ ला सेकंड पार्ट में दिलेश और अमलेश और बाकी जो कलाकार है, वो मन ला साथ लेके फिर से बनाबो। तो ये आपके जो ट्रिक है, एकदम काम कर गए, दर्शक मन ला अतना पसंद आवत है। हमर जो दर्शक है, वो मोर ये है कि आपके जो पिक्चर है गुइयां, इसने लगातार सुपरहिट चलत रहे, इसने दर्शक मन के प्यार मिलत रहे। हाँ, आप मन के माध्यम से हमर जतका भी दर्शक मन ह देखत हे, जानत हे, ओकर मन तक जात हे, ओकर मन के प्यार मिलत हे, एकर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम, बहुत दिल से आभार करता हूँ पूरा छत्तीसगढ़ के दर्शक मन से। लेकिन आप मन ला एक निवेदन करना चाहता हूँ कि आप मन ह पिक्चर ला थिएटर में ही देखो, थिएटर में ही पिक्चर देखे के मज़ा है। और आपके पैसा से हमर मन के घर, हमर मन के रोजगार चलथे, तो आपसे निवेदन है कि हमर घर और हमर रोजगार ला आप मन चलाते रहो, पिक्चर ला देखो और बहुत ज़्यादा मया दुलार दो। समय दे बर बहुत बहुत धन्यवाद सर, आपके पिक्चर इसने चलत रहे। धन्यवाद। वो भाई के चैनल ला आप मन सब सब्सक्राइब करो, भाई के चैनल ला सपोर्ट करो। धन्यवाद। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।